अरे मोर बगीचाते फूल फुटी আছে के देबा मते आनी रे मोर मन जानी छुमुक छुमुक आला दुती नानी क्या भाई ए मोर मन जानी छुमुक छुमुक आला दुती नानी इना भी जुना जुना डोडवा आज्ञा माने अछन हमर गुरु तुल्य लोग माने सेने भी हमर गुरु है ए बुआ अछन तो आज काली फैशन दुनिया बोली करी सब के मिसे कर चलबार पड़छ सखा एडा मोर एरिया रे बापा सखा ओ मां बोले तो नहीं बापा अरे मोर बगीचाते फूल फुटी আছে आहा मोर बगीचाते फूल फुटी আছে किए देबा मते आनी रे मोर मन जानी चुमुक चुमुक आला दुती नानी हे मोर मन जानी चुमुक चुमुक आला दुती नानी मोर बगीचाते फूल फुटी আছে मोर बगीचाते फूल फुटी আছে किए देबा मते आनी रे मोर मन जानी चुमुक चुमुक आला दुती नानी हे मोर मन जानी चुमुक चुमुक आला दुती नानी सखा हम बने कुइलिता लिंबा बने सारी रमा कानन बनरे रस जाए झारी काना हो छै एटा सखा हां रस झरी से तुमको देखने जे बोले खाना रस पड़ू छै एटा नहीं पड़बा आय कछ के नहीं न होय हो तमर मूड खराब हला न सखा केनता होय हो रस मन है तोला पड़बा नहीं पड़बा एटा कथा कहू छ तमे गोविंद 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 पदुबालुची मकरंद के भाई से मकरंद पान करी आहा पान करी हेले तरिले ब्रजनारी से ब्रजनारी कपयरे खनम थाउ निरंतरे खनम थाउ निरंतरे निरंतर मो मन थाउ हाय कृष्ण बोली जीव जाऊ हाय कृष्ण बोली जीव जाऊ हाय कृष्ण बोली जाऊ जीव मते उदर राधा दाव उदर ना उदर बाते करण तुम बापा करण तुम बापा दगते सखा हां गोविंद गोविंद पदु बळुछि मकरंद पदु हेला संथ बस बस से मकरंद पान करी हां मकरंद हेला जे अमृत रस हां जे रस पड़छि सखा हां आवाज नहीं होय तार शब्द नहीं न ए बुहाटा शब्द हो जनता ओस पड़ले शब्द नहीं होय तो आज कांदे न रस पड़ुछि जानिछ क्या तेटा सखाले देखि आसबो ई जगह के हां माछी गुटे में निथिबे बोला तो पंचमुख नारायण पंचमुख नारायण हां वर्तमान किछि समय लागि आज रात को पई ए जगहटा होछि हमर गोलक धाम ओहो गोलक धाम रे जेउ परी रास होछि हे आज आज मध्य मत सही कह तू हां इहादे बुझलो हां ए कथा कहले तो मु रस पड़ू रस पड़ले माछी नहीं आसन हला गंधु तुबा गंदा गंदा छी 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 संभवने कुइलिता लिबबने सारी रमा कानन बनरे रस जाय सारी फूल के देखिबा मरा फूल के देखिबा मरा हेउचा गुरगुनी रे मोर मन जानी चुमुक चुमुक आला दुती नानी क्षीर संगे निरामिषे नारी सदनार चतुरी कुमिसैब चतुर संगार का
ମୁଁ କିଛି ବୁଝିବାର ନାଇଁଟା କ୍ଷୀର ମାନେ ହେଲା ଯେ ଗୋରସ ଗୁରସ ନୀର ହେଲା ଯେ ଜଳ ହଁ ଯେନ୍ତା ମିଶି ପାରସି ହଁ ଠିକ ରାଧାର ସଂगे ମୁଇଁ ହେନ୍ତା ମିଶବାର ଲାଗି କହୁଛ ତମକେ ଓ ସେ କଥା କହୁଛ ତମେ ହଁ ହଁ ଠିକ ଅଛି ମିଶରେ ବୁଆ ବାପା ମିଶ କ୍ଷୀର ସଂगे ନୀର ମିଶେ ନାରୀ ସଂगे ନର ଚତୁରୀକୁ ମିଶେଇବ ଚତୁର ସଙ୍ଗର ଗୀତେ କହେ ଡମରୁଧର গীতে কহে ডমরুধর সর্বদা দয়নি রে মোর মন জানি চুমুক চুমুক কাল দুতি নানি চুমুক চুমুক কাল দুতি তাহলে ইয়াদে দুতি আসবে না ধুতি হ্যাঁ হ্যাঁ সত কথা ধুতি হচ্ছে বুড়া বুড়ি লোক দুরিয়া রাস্তা হ্যাঁ হ্যাঁ ধুতি ধীরে ধীরে উঠবে হেন্তা বলছো হুম দেখি দেখো টিকে বাড়ে ঘাট কা দেখি দেখো টিকে বলছো দেখি জিমা কা টিকে দেখো তো চাল জিমা যদি অবিশ্বাস করুছু হ্যাঁ হ্যাঁ চাল দেখি জিমা ধুতি চাল চলো তুমি চলো চাল জিমা চাল চলো আজ মা হ্যাঁ আলা আলা কাণ আইলা এ পিলা ধুতি পলে আলা খাইছ এটা ঠোকা এটা কুকুর নাই সহ তুই তো তোল তোমার আখি দেখমি কে বলছ আর মই তোমার পাককে যাউছি তুই তো তোল মহা করছ আর কাণ উপর সুতনা কর এটা ওটা কুকুরটা শুইছে আমার দুতি রান্দা দিছে তো মোটা তাকড়াটা হ্যাঁ কুকুর এটা নে সত কথা না মই বি ভাবুতিনি দুতি গাঁ বলতিনি যে গোটে কথা বলতো পিলা দুতি হউথবা বুঢ়া বুঢ়ী লোক কিনি হ্যাঁ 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 যে কাঁ করবু দুতি আলে কাঁ করবু দুতির চলন কাଣା কহবু কাଣା সখা হ্যাঁ কাଣା কহত দুতি বুঢ়ী হেলে হেলে কাঁ করবু তার চলন নি ছাড়বার তাল কাଣା নি ছাড়ুছন খটা মুতু ছে তালজি নে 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 হো ইনর কথা তাকর ছুয়া পিলা হন্তা হ্যাঁ তাকর ছুয়া পিলা হন্তা করছন ও হেন্তান মই কাঁ জানছে বুঢ়া বুঢ়ী হেলা না যে ভাল দউছে ভাল গলাই বলে বুঝছে দুতির খটকে যাইছিল দেখিছ বলো হয় যে লাগে সখা হ্যাঁ ও যেন মই হন্তা নি জানি তাহলে ডাকো দুতিকে ডাকো আর তোরে ডাকো সত্য ও আসবে তো